तोर बर रे दौना मया लागे ना। ओ, एक दिन डोला दे दे, एक दिन डोला दे दे ना। तोर बर रे मैना मया लागे या, तोर बर रे दौना मया 77, 78, 69 में कौन सा संख्या बड़े हे? पढ़ लिख के का बनबे? का बनबे? इंजीनियर बनबे? हाँ। फिर से पानी गिरही, है ना? मौसम तगड़ा हे, इसे हरा भरा, अब देखबे खेत मन पूरा पानी भर गे हे। ओ दे, ओती खेत हरे, ओ दे, ओ खेत हरे, पानी भरे ते ह। तरिया असन दिखत खेत मन ह, है ना? ओ हरे तरिया, एक गरवा मन हुती जावत, अउ गली मन भी चिखला मात गे हे। दे। खासकर तो जानतेच हो आप मन, गांव देहात में अइसेच होथे, थोड़ा भी पानी गिरिस तहन चिखला चिखला होना जरूरी हे। पहिली ले बहुत सुधार आ गे हमर गांव म, काबर अब सबो दिन कांक्रीटी हो गे हे। अब इही भर बांचे, थोड़ा आधा बांचे, आधा हो गे हे। खासकर सब गांव में अइसे रथे चिखला, थोड़ा भी पानी गिरिस तहन चिखला, है ना? देखात हूँ संगवारी हो मन, अब बताहू तुहर मन के पानी गिरत कि नहीं, कमेंट करके जरूर बताहू मोला। अउ कती? अच्छा, पानी चालू हो गे, टिपिर टिपिर चालू हो गे फुल, आवत ह गिरही। अउ बरसात म त आप मन जानतेच हो, कपड़ा मन सुखाए नइ धरे, प्लस बार बार लाइन गोल होथे तेला, है ना, कपड़ा मन सुखाए नइ धरे, पूरा गिल्ला कच्चा कच्चा रथे कपड़ा मन तो। आगे हे लाइन, हाँ, अभीच गोल रहिस थोड़ा देर पहली, तो आगे अभी। तभी अभी पानी गिरत तो सबो दिन हे तैसे लगत हे, हमरे मन तीन बस नी हे, सबो दिन गिरत तैसे लगत हे ना। बताओ तब भी से काकर काकर दिन पानी गिरत, काकर दिन नी गिरत हे। तो संगवारी, अभी चघे हूँ मैं हमर छत म, अभी छोड़िस पानी ह। ये देखो, हवा चलत अभी भी, रात बिकाल के गिरही, अभी गिरही, देखबे अउ गिरही। मौसम के ठिकाना नहीं हे गा, बारिश आ गे त अभी भी अंधियारे हवे। देखो, अंधियारे हवे अभी। अउ हवा चलत, ऐसे बहुत हवा चलत हे। अभी टिपिर टिपिर शुरू होवत हे, देखे हेते साथ। तो संगवारी, अभी मैं हा काम म जात हूँ, त वीडियो नहीं बना सकत हूँ, माफी चाहूँ, काबर वीडियो आए में लेट हो जाथे। आज बनात हूँ मैं हा, एक दिन बना, परसों हरे शायद, तभी काम म नहीं जात हूँ, त अभी बनात हूँ। अउ काम म जाए रहे त कहाँ वीडियो बना सकत हूँ यार, है ना? तो माफी चाहूँ, क्षमा करहू आप मन हा। अउ संगवारी हो, बता देत हूँ त आप मन के मया अउ सपोर्ट के बहुत ज़्यादा जरूरत हे, त अपन सपोर्ट बनाए रहू, बहुत ज़्यादा सपोर्ट करू, ठीक है, सपोर्ट करू भैया हो, आप मन के सपोर्ट के जरूरत हवे। तो अपन भाई ला मया दुलार प्यार दू, अपन लाड प्यार। तो जो भी वीडियो पसंद आही, लाइक करे करो भैया हो, लाइक नहीं करो अपन, लाइक, कमेंट, शेयर करे करो अपन संगवारी, अपन दोस्त मन कर, अउ जेमन नवा हो, मन सब्सक्राइब कर दिया करो, है ना। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मया दे बनाए रहू। तब मैं आ गया स्कूल में, आज स्कूल खुले हे लइका मन के, है ना? आज खुलिस का? हाँ। 16 जून के खुलइया रही, त गर्मी देख के अभी नहीं खोलत रहिस हे, बंद कर दी 10 दिन। आज 26 जून के खुलिस हे, है नहीं? हाँ। एक ठन सवाल पूछों तुहर मन से। हाँ। है? हाँ। 100 तक गिनती याद हे सबो झन ला? हाँ। है? हाँ। तब बताबे, पूछों? हाँ। एक एक करके बताहू। हाँ। 77, 78, 69 में कौन सा संख्या बड़े हे? 78। है? 78। 69 बे। राइट जवाब एकदम। ते जानता? एक कल्ला बिल्ला। बिरजू। का होही? 69 बड़े होही। अब बता रे भैया, ए मन जान रिहिस एला देखो। 69 ला बड़े हरे कथे हे। लड़का खतम हे। तोर का नाव हे? तोर का नाव हे? का नाव हे बता रे। कतना पढ़बे हो? चौथी। अउ तोर? मोचन। लड्डू। पढ़ लिख के का बनबे? का बनबे? इंजीनियर बनबे? हाँ। हैं? हाँ, इंजीनियर बनहूँ कहाथे देखे भैया हो। तो ओकर लिए बने पढ़े लागही तोला। हाँ, बोल ना। पढ़बे ना? अभी कतना पढ़थे? अभी चौथी। अभी चौथी पढ़थे। अउ का नाम हे तोर, बता दे बाबू। तिलक। तिलक साहू। राज। तिलक राज साहू। पूरा नाम बताए करना था। जैसे का तोर बाबू। हैं? शर्मा गे गा लड़का मन ह देखे। अउ पानी गिरत तो जाए तीर में एदे शेड लगे तिहा। ना बाबू? हाँ। ये यहाँ देख सकत हो पूरा 2 रुपया किलो में देखबे तो नापा जाए तो कई सौ रुपया के हो जाही। 100 रुपया के अभी चला 2 रुपया किलो हे दे। कई किलो हे? पानी गिरत त तुमन ला अच्छा लागत? हैं? अच्छा नहीं लागत हे? अच्छा लागत हे। त गर्मी में रहे त तोला बने लागत रहिस हे? नहीं। हैं? गर्मी में मारे हलाकान हो गई। गर्मी में मारे हलाकान हो गई रहिस। अब पानी आ गया त बने लाग गया, है नहीं? ठंडा ठंडा। ठंडा ठंडा। हाँ। त आज खुलिस हे त पुस्तक अभी मिल गे तुमन ला? नहीं मिले अभी। त कब मिलही? आजे मिलही। आजे मिलही। चल मोचन बता दे। कतना पढ़थस? नौवीं। देख, हाइट देख के बात कर, नौवीं पढ़थे। के साल चलत हो? 14। 14 साल चलत हे? हाँ। वैसे का? कौन से स्कूल में पढ़थस? मैं हा? हाँ। अभी स्कूल तो एको दिन नहीं गए हूँ, नवा स्कूल में जाहूँ टेकारी के। टेकारी के नवा स्कूल में। एकर पहली कहाँ पढ़त रहे? मैं हा टेकारी में पढ़त रहे हूँ। हाँ, टेकारी स्कूल में पढ़त रहे। कतना क्लास तक पढ़े टेकारी में? वहाँ चौथी से ना, हाँ। पाँचवीं से ना आठवीं तक। ऐसे का? प्राइवेट स्कूल में? हाँ। बढ़िया। अब वहाँ को कहाँ है नवा स्कूल? हैं? वहाँ कहाँ नवा स्कूल है? ओजा कन सोसाइटी कर हे ना, ये वाला। जिहाँ बाजार होथे। जिहाँ बाजार होथे। बाजार होथे? हाँ। सरकारी स्कूल में? हाँ। ऐसे का? चल ठीक है, उंचे त हमू मन पढ़े हन। ऐसे हमर गांव पूरा तीर तखार के सब झन उंचे जाथे पढ़े बर, है नहीं? हाँ। जाथे ना? हाँ। पूरा आसपास के उंचे जाथे। हाँ, अउ मया राम का नाश्ता दबाथे। हाँ, ये दे, मया राम के नाश्ता ला याद हे। मया राम के वीडियो ल देखेस का? हाँ, वो देखे। हाँ, त मया राम के नाश्ता ला याद हे। अउ वहाँ जाथे त मया राम का जाथे, है नहीं? हाँ। ले जाहू अउ बने पढ़हू अउ मया राम कर जाहू तुमन खाए बर। हाँ, वर्मा कर नहीं जान, मया राम कर जाबन। मया राम कर जाहू? हाँ। अउ तहूँ ह बाबू? हाँ। हाँ। तो पानी गिरत यार, मजा नहीं आथे नहीं? हाँ। पानी गिरत रही त गिरे गिरे कहत रहे ना, अब गिरत त किचिर किचिर हो गए ना? हाँ। झड़ी असन? हाँ। हाँ। तो कब से एडमिशन लेबे बाबू ते? मैं काली से जाहूँ स्कूल। कल से जाबे? ऐसे का? चल ठीक है, बढ़िया पढ़ो, नौवीं पढ़बे ना? हाँ। चल ठीक है तब। त जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमार वीडियो ला लाइक करू, सब्सक्राइब करू। मिलथन संगवारी हो नेक्स्ट व्लॉग में। मया दया बनाए रहू, ठीक है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। लइका मन से मिल के अच्छा लगिस होही, बता दो गा, कैसे लगिस तुमन ला? बढ़िया लगिस। बढ़िया लगिस ना? हाँ। चल ठीक है, ठीक।